बाजार में हो ना। आगिया हेला हरिया तू बार बार या बात करे छो हरिणिया। पानी से होइबू जाइए ये जाइए। पोखिया अइला हरिया न के जालो अब जा कैथे ना। स्वामी। हाँ हरिणिया, हरिणिया तू बात के मत जा। कहते बड़ी दूर रास्ता है सुजागंज बाजार के, रंजित नहीं आबि सकैया हरिणिया। तू बेकार हंट कैले छहो कि हमर बेटा सुजागंज बाजार आबैया। स्वामी। हाँ हरिणिया। की बेटा के मारलकै कि कोई गरियलकै? तोरा कहै जा तू बात के मान जा हरिणिया। रंजित है नहीं दरबर मारने आबैये। तू बात के नहीं मानबो की तू जब सुजागंज बाजार आबछौ तो रोना धोना शुरू कर दे छहो कि रंजित के कोई मारलकै, कोई गारि देलकै। हरिणिया अइ पटना सन नगरी में कोई गारि दै वाला नहीं छै। सुनो स्वामी, बेटा दरबर मारने आबैये कि न? स्वामी। हाँ हरिणिया। बेटा दरबर मारने आबैये कि न? तू लागे नहीं छो बात के मानबो की। रे कतऽ लिए रे? ए कतऽ लिए रे? एक बात कहते छो तू हमरा सामना से हट जा। अरे कने गेली रे? ए हटे रे। अरे कतऽ लिए रे? ए कहते तोरा सामना से हटे ले, तू हटे छो के ने? ऐं? अरे कतऽ लिए, कतऽ लिए? तोरा जे कहलियो रहै ला दुआर पर तऽ बजा अरे करै ले। कतऽ लिए? एते एलियै ये। से की बात लिए रे? क्या तोरी घर छोड़ के रे? की कहबो? हाँ की कहबी तू? की कहियो? बोल ना की बात छे? कहबो कि ना? अरे तू बोल भी तब ना, हमें की जाने बेटे तू किया एलही है? पिताजी हो। ऐं? हाँ। कहल बिना रहल न जाय छो, रहल बिना कहल न जाय छो। भगवान हो। कहि दियो। आ बोलो, एकरा से पूछे छे तऽ कहै छे कहल बिना रहल नहीं जाय छो। से की बात छे रे? ए हो। हाँ। कहि दियो। अरे बोल भी ने जे ई बात से हम आबि गेलियै है। केकर बात छे? ए रे अखनिए लिया ऊंचा के बराबर कर देबो, बुझली ने? से की बात छे तू कतै लिए? देखै नहि छै ने सबके बराबरे छै। की कहली? एतेटा खाली कनिटा उच्च छै। अरे बोल ने रे की बात छे? ए हो पिताजी, ऊ तोहर के रियो? कतऽ रहे? अपन जे तोहर बाबा रह। की कहली? तोहर बाबा हमर दादा। हाँ वएह ने भेलै। तू की बोले छी? तू फरिया के बोल जल्दी सिना। हमर दादा तोहर बाबू हो। हाँ बोल। तू अपन बाबू के मुड़न नहीं करे ला जहिया से जन्म लऽ। आब हो। अरे हम अपन बाप तोरे मुड़न करे ला रखने रहिए। पिताजी हो। हाँ। की कहबो? हाँ। मोचे छत लए के एते तक। अच्छा। अथिए छौ दाढ़िए ते एते तक। अच्छा। हाँ भरि सिनूर लगायल छै। आहि रे बाप। हाँ आँख में घोड़ा छै। हैं? उ तोहर बाबा छियौ। कौन? आ एते एगो मोटका एते रहो। अच्छा। अइने केस रह ललका। अच्छा। ओकर मुड़न नहि करेला रहे। हे ई देखै छियै एकरा तोरे मुड़न करे लए अपना बाप के रखने छियै। अरे उ कका रियो। कौन रे? उ बोल भी ने जे के रियो, हमें देखलियै ये। उ कका रियो तो। अरे केहन रहे के रहे? की कहबो वो भरि दे सिनूर लगेने रहो। आहि रे बाबा। आ मुंह फुला के तप करने रहो। अच्छा। आ ये गो की कहै छै गाल में लंगड़ी रहो। भैया एना कहूँ करलकै लोग हो। अरे पिताजी सुनो ने। हाँ। की कहै छै आ ये गो मोटका एना के एना रहैया कहै पर। अच्छा ऐ कन्हा पर गद्दा तऽ नहि रही। उतर कहलियै हो। अच्छा एक बात कहै छियौ, पानी बिछौना देलही रहे? केकरा? ओही महात्मा जी के। ओकरा सब कुछ पूछलियै। हाँ। हमरा कहलकै तोरा हाथ से नहि लिखै छौ। की नहि लिखै छौ? कहलकै तोरा हाथ से भोजन नहि लिखै छौ। अच्छा भोजन मांगे रहो? सुनो ने। हाँ। कहलकै हमे 7 दिन 7 रात के भूखल विप्र बराबर छियै। हाँ। कहलियै तू जे चीज भोजन करबा हमरा बताब। हाँ बोल रहे। कहलकै तोरा हाथ से भोजन नहीं लिखै छौ, तू अपना my बाप के बोला के लाब दे। बाबू। हाँ। ओकरा बैसै लए देलहो रहे? हाँ बैसै लए देलियै रहे। तोरा की कहलका जा my बाप के बोला के लाबा गे? हाँ। हरिनिया। हाँ स्वामीनाथ। आय बड़ी मारवी बात ये हरिनिया। तू नित दिन कहे रहो कि स्वामी है अपना दोनों जीव जात के डोम से अपना दरवाजा पर कोई मुनि महात्मा नहीं आवे है, मन रहे जे कुछ दान करती है। आय देखो भगवान आय संत के रूप में लागे है कोई परमात्मा अपना दरवाजा पर आबि गेलै है। ठीक छै चलू स्वामी। ठीक है चला चला जल्दी सिना हुनका भोजन करेबै। स्वामी चलियो स्वामी अपन ये भावन मा जइबैये। स्वामी जल्दी से जाइबै ओ भगवान जइबैये। हे स्वामी स्वामी ये तो सजैबै कोसो सार जइबैयो। स्वामी एक कोसा जइबै कोसा दोसर जइबैये। हे स्वामी स्वामी जुमलो स्वामी अपनो भावन मा झूलये। स्वामी झुमि गेलियै आपा ना दुआर एलियै। स्वामी परले नजरिया बाबा के ऊपर में परलयो। स्वामी परलै है नजरिया संत बाबा परलै हाँ। खुश प्रणाम बाबा। खुश रह हरि सेवक। महाराज। हरि सेवक। गुरुदेव अगर अपने हमरा दरवाजा तक आबि गेलियै बाबा अरे तब अपने एना नहीं करियो बाबा। हे आइए हरि। आप है पुरस्कार को चलेंगे भुज्जी शर्मा के पोती सोनम कुमारी। इनकी तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से शानदार 101 रुपए का पुरस्कार है। दानी के मनोकामना को पूर्ण करें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ बाबा। 7 दिन 7 रात के और यही ब्राह्मण। भगवान के दरबार में आप हैं जगदर्ता महोदय विद्येश्वरी शर्मा जी। बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। दानी के मनोकामना को भगवान पूर्ण करे। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हरि सेवक। हाँ गुरुदेव। 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण तोरा द्वार पर बैठल चाहे सेवक। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। और मर जबा हरि सेवक, तोरा ब्राह्मण बध कतौ के नहीं छूटता। महाराज, अपने जब हरिदास के दरवाजा चले लिए गुरुदेव, अपने मुख से ही वचन न निकालियो गुरुदेव। अपने सिर पर आदेश करियो कि अपने भोजन की करबै सरकार। हरि सेवक। हाँ महाराज। भोजन करा देबो हरि सेवक? महाराज, लेकिन एक बात हरिदास के अपने सुन लियो सरकार। अपने देखै में ज्योतिष के पंडित लागै छै गुरुदेव। अपने के देखै छी तीन नेत्र के चंदन छै बाबा। अपने लागै छै कोई ब्राह्मण रहे, कोई साक्षात भगवान रहे। हम जात के अधम जाति डोम से सरकार। अगर हमरे दरवाजा पर अपने भोजन करबै तो से आदेश करियो, आ नहीं तो पटना नगर में बारहो बरन बसैये। जिनका दरवाजा पर अपने भोजन करबै, हरिदास उनका दरवाजा पर जाके अपने के भोजन करा देते सरकार। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। जे श्रद्धा दिल से भक्ति करैया, चाहे छोटा जात क्यों न हो, ओकरा जात पात से न बरल जाइ छै। महाराज, अपने कहे से छोटा जाति हो या चाहे कोई हो, जे श्रद्धा से भक्ति करैये। हाँ, ओकरा जात पात से बरल नहीं जाइ छै। बाबा, एक बात कहै छी अपने के कि संसार में आज तक कोई भी संत के नहीं देखलिए कि डोम धरकार के यहाँ भोजन करे के लिए तैयार छे गुरुदेव। तो अपने भोजन जे करबे, हमरा आदेश करिया। हम अपने के चरणागत भेल छियै बाबा, अपने के जरूर भोजन करेबै। हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर तब भोजन करबा कि तू जब तक सत्य नहीं करबा, तोरा द्वार पर भोजन नहीं करबा। बाबा, हाँ। गोस्वामी जी लिखलखिन है रामचरित मानस में। की लिखलखिन बाबा? कि भगति बीज बिनसे नहीं, जो जुग हो अनंत। राजू। ऊंच कुल नीच जन्म लिए, फिर भी संत के संग। महाराज, चाहे ऊंचा कुल में जन्म हो, चाहे नीचा कुल में जन्म है, भक्ति के बीज बिनसई वाला नहीं हुई है गुरुदेव। जब भी जन्म लेते को भी कुल में, तो संत के संत हेते गुरुदेव। और ये पुरस्कार की ओर चलेंगे आप हैं भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ है। आप हैं दिव्या भारती, बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ शानदार 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। जय हो दानी दाता की जय हो, दानी के मनोकामना को भगवान पूर्ण करें। जय हो उनके समस्त परिवार की जय हो। महाराज, हाँ। बहुत लेट भए रहलै गुरुदेव। अपने आदेश करियो, भोजन की करबै सरकार? हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। जब तक तू सत्य नहीं करबा, तब तक हम भोजन न करब। महाराज, भोजन के विषय में सबके की जरूरी छै गुरुदेव? जरूरी छै हरि सेवक। अपने सिर्फ आदेश करियो, भोजन जे करबै, हरिदास अपने के करबाबै ले तैयार छै गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। तू जब तक सत्य नहीं करबो, तोरा से भोजन नहीं मांगबो। महाराज, की कहै छियै हरिदास सत्य कर? हाँ, सत्य कर हरि सेवक। ठीक छै महाराज, अगर अपने कहै छै सत्य करै ले, तो हरिदास अपने के साथ संग सब क्या लेते गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, जल्दी करो। ठीक छे गुरुदेव, अपने के संग साथ में सब क्या लेबे महाराज। राजू। हरिनिया आहो ये कसाता करिया न गुरुजी से कसा हो तो सारा हो करिया। एक साता करियान गुरुजी सातन हो तो सारा तोहरा छाला हो करबई। तोहरा से छल करबई। तोहरा छाला हो करबई। तोहरा से छल हो करबई। नरक हई तैहो बास हो, सिया राम हरे। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। साखी रही है, साखी रही है, चाँद के सूरज हो। सत रहिया सत रहिया उगल हो चूरू ऊंचा। हमारे के काबा हम रही है। तोहरा से छल करबा। तोहरा सछाल हो करबई। तोहरा से छल होइत। नरक होई तई बास यऊ, सिया राम हरे। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। महाराज, हाँ। अपने से हरिदास सब कैलन के गुरुदेव, अपने से अगर छल करबै तो नरक में वास हेतै गुरुदेव। अपने सिर्फ आदेश करियो कि भोजन की करबै सरकार। हरि सेवक। हाँ सरकार। सत कहने छो हरि सेवक। हाँ महाराज। अगर सत से बेसत है वो तोहर नर्क में वास होता। महाराज, अपने से सत क्या ले लिए गुरुदेव, अपने आदेश करियो भोजन की करबै सरकार। भोजन करन देबो। महाराज, अपने के बार बार कह रहल छी कि अपने आदेश करियो भोजन की करना छै, अपने के भोजन करा देबै महाराज। राजू जी। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। आय गुरु महाराज का हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर मधुमांस भोजन लिखैया हरि सेवक। हाँ महाराज। चौक गेलो हरि सेवक। गुरुदेव, आज तक इस संसार में कोई संत कोई महात्मा कहीं नहीं देखलिए कि मधुमांस के भोजन करे सरकार। हरि सेवक। अपने हरिदास के कही छै, तोरा दरवाजा पर मधुमांस के भोजन करबा हरिदास। हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर इच्छा है मधुमांस भोजन के और सरकार। मधुमांस भोजन चाहिए। अपने सत करा के हरिदास के कही छै मधुमांस के भोजन करबा हरिदास। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। अगर तू भोजन न करबो तब जा रहल छी। महाराज, बाबा हे यो, अपने के कहै छी बाबा कि अपने के अवश्य भोजन करेबै सरकार। लेकिन बाबा एक बात कहै छी कि रामचरित्र मानस में गोस्वामी जी लिखलखिन है कि कारण कवन नाथ मोह मारा वाली। तोरा द्वार पर रबन सुनल नहीं एलियै। महाराज हमरा मधु मांस भोजन चाहिए। ठीक है, अपने हरिदास के साथ विवाह काम कर लिया ये कि जे बाले और सुग्रीव के बीच के बात रहे हजूर। अब फिर लिख लखी गोस्वामी जी कि जब जब होई धर्म के हानि, अब बाढ़ी सूर अधर्म अभिमानी। सरकार अपने ठीक कहते नहीं सरकार, जब अपने के साथ में संग साथ में सत कह ले लिए तो अपने का अवश्य भोजन करे ले हजूर। हरि सेवक। हाँ गुरुदेव। जल्दी करबा हरि सेवक। ठीक है बाबा, तब तक ये हरिदास के टुकली मरैया में आराम करिया। हरिदास अपने के भोजन के सामग्री के तैयारी कर रहा है गुरुदेव। ठीक है हरि सेवक, जल्दी करो। ठीक है महाराज, अपने हमरा टुकली मरैया में आराम करियो बाबा। स्वामी। हाँ हरिणिया। कतऽ से मधु मांस लाभू? हरिणिया, एक बात कहै छी हरिणिया। हाँ। अगर बात मान जेबहो तो गुरु महाराज के तुरंत भोजन करा देबै।